ए, यो के सै, यो पतीला फूकण लाग रही है, आँच भी कोनी बाळ राखी, फूकै के। और इसमें चीनी नै, चाय पत्ती नै। तो वो टोहण गई थी, डिब्बा में कती भी चीनी कोनी। रुपये दे दे, चीनी लाऊंगी। मंगा ले फिर। किस पर मंगा लूं? उ छोरे पै मंगा ले, मैं के तनख्वाह सै मेरी? क्यों, उसकी तनख्वाह थारी चीनी में ही फूक दूं मैं? तो और क्यां में फूकेगी? खाण कमाण खातर तो कमावां सां। क्यों, बाळकां खातर एक आधा रुपया जोड़ां के ना जोड़ां, के थारी चीनी में पूरे कर दूं सारे? ना, हमने कोनी पढ़ाए म्हारे बाळक, तू घणी पढ़ावैगी। अर कानां के बांधेगी बाळकां के रपिये? मैं तो बांधूंगी, जोड़ जोड़ के धरूंगी अर आग लगाऊंगी, तन्ने ना दूं आन्नी भी। सासुआं कने कोई खर्चा मांगे ने, और सासुआं ने कोई नाटे ना, चाह ना बनाऊं रे, के पी लेगी फलाण धिकड़े। तो कोई सासू नाटे भी कोनी कि मैं चीनी के रुपये ना दूं, ना चीनी दुकान में तै ल्याऊं। तेरे जब तो गोड्डे घिस जाए तेरे जाती जाती के। मैं नौकरी लाग रही सूं, अक मैं पत्ते सै पेड़ां के तोड़ ल्याऊंगी? फिर मन्ने के कहे, गटके तन्ने भावै है, तू पीवेगी, तेरे खातर बनाऊं हूँ मैं, थोड़ी ना कि 24 घंटे मेरा ही टोपिया चढ़ा रहा है। तेरे सासू का दुख हो रहा सै के? सासू का दुख ना हो रहा, रपिये भी दे दे एक आधा काढ के। मेरे कोनी रपिये। तो पी ले गटके, मैं भी दूंगी तन्ने घाल घाल। यो कोई तरीका है तेरा बोलण का? तो माँ, तेरा तरीका है के? उ छोरे ने कह दे, न्यू कह चीनी चाय पत्ती ल्या के दे। कोनी कहूँ। तै दादी बन गई तो उरा आके, तेरी नीत में खराबी सै, वो छोरा ना नाटे। मेरी नीत में खराबी, मैं घटिया, माँ घटिया, देख के थम आए थे। अगली बोल। हमने नू ना बेरा था तेरी इसी नीत खराब सै। ये बेरा पाट गया ना? ये ना बेरा पाट गया, जमा धाप के भूखी। धाप के भूखी है, जितने भी रुपया होंगे ना, सारे इकट्ठे कर कर लको लको तिजोरी में धर। तो अपना रास्ता ना, मैं तो आप बना के पी लूंगी। क्यों ना आप ले, इस घर में धर लूंगी। जोड़ जोड़ के धर लीजिए, छेती ले जाइए उनने। हाँ, मैं तो छाती पे धर कर लेकर जाऊंगी, तू तेरी बता। मैं तो कोनी करे इसे लखण है, और ना मेरे गेल खानदान ना करे। अब खानदान ना करे के ना करे, उस बात का मन्ने ना बेरा, उरे तू कराने लाग रही है, चीनी लाती है, रोण लाग रही है, इस्तीफा। तू अपना रास्ता नाप, जा। क्या करेगी? मन्ने कह दी ना, तू आगे न जा। आगे न जा, मन्ने बेरा ही आ जाएगी चीनी, कित तै आवैगी। मैं तो अपनी बना के पी लूंगी, पर तेरे एहसान भी क्यों कराया? तो मैं भी दो घूंट पी लूंगी, ल्या दे चीनी। हाँ, पी ले तू महारानी सै, प्याऊंगी तन्ने कॉफी। ना चाहिए मन्ने ते चाय। चल तू उरे तै। ए, बकवास करने की मतलब। बोले बहुत सै टटीरी सी, बेरा ना कित तै ल्याए सैं छांट के। पहला कहूं थी, या तो बोले बहुत सै, गोद भरण गए जी, पर इनका समझ में ना आई। बेरा नी म्हारे घर में भी के बढ़ रहा है भाई। इन गंडास्यां ने देखी जाइए। और के करूं, थारी रामायण सुणूं? सवेरे पहले कोई तो राम के नाम लिया करे, और तम सासू बहू खड़्या खोसड़ा बजाओ, अच्छी बात सै? चीनी वो बजा रही थी, बोली मैं तो कोनी ल्याऊं चीनी, मैं कित तै ल्या के दूं, मैं नौकरी करूं सूं। फेर जब ये तो कहूं था, ये न्यारी न्यारी गांठी करण लाग रहे तम, दुख पाओगे, ये चीनी के दाणे खातर बाजैं जूत, कौन ल्यावैगा? किते न्यारी गांठी ने, किते छांद के बंध री ने, मेरे कित तै पीसे आवैं थे? तो फिर चीनी के दाणे कौन ल्यावैगा? बाहर का ल्यावैगा? वो टिंगर ल्यावैगा, कमाण लाग रहा। टिंगर क्यों ल्या देगा? वो बहू कोनी ल्याण दे टिंगर ने। मन्ने तू नाट जा, और छोरे ने वो बहू नाट जाएगी। अपना फोका पानी पियो ताता करके ने, बढ़िया सै। एक पीसा भी ना दे दिए और एक पीसे की चीनी ना ल्या दिए, पियोगे तो पी लेंगे, ना टाल कर देंगे। कदे मजे उन काढ काढ पकड़ा दे। सारे बिला से गुड़ तू है गिरण लाग गई। मेरी तो देखी जाएगी। मैं तो इसकी ताई स्याउंतरी के पी आऊंगी, मन्ने कोई जरूरत कोनी। अच्छा, और हम भी घर घर हो लिया, सवेरे पहले सुथरे लागेंगे। तम टाल कर दिए, पीण की तो छोड़ दो। हाँ, चाह छोड़ दो, तड़के नु कोई रोटी भी छोड़ दो खाणी। चाह में घेटुआ कोनी पाटा है, और चाह नुकसान करे सै। इतनी बढ़िया तू शिक्षा देण लाग रही, तो या शिक्षा कोनी, निशाना चीनी पत्ती लेके धर दे, बहू भी पी लेगी तो बालक पी लेंगे। कोई जरूरत कोनी चीनी चाह पत्ती ल्याण की। और उसने तो एक दाना भी कोनी ल्याणा, ठीक है? इस तै आच्छी सै गंडासा में तेल ल्या के गेर दे, वो बढ़िया। एक बात तो है जानी, कदे तू मेरी मान लिया कर, मैं गलत कोनी कहंदा, ठीक? घणा ज्ञान ना बांडै, घणा चौधर के फार्म ना भरै, मन्ने ना सिखावै। रे मैं सिखांदा कोनी, समझाऊं हूँ। अरे बात दूसरे ने तो कोनी कहंदा मैं, दूसरे ने चीनी ल्याण जागी या बहू सुथरी लागेगी। और उसमें के सोचेंगे लोग, अक देख चीनी के दाणे कोनी ने करना। तेरे बेटे ने भी समझा सकै, ये ज्ञान मन्ने बांडण ने, उसने खड़्या करके न उड़ै। हाँ। न्यू कह भाई, इसने बहू ने चीनी ल्या के दिया कर, चाह पत्ती ल्या के दिया कर, और उठदी इसने बिस्कुट भुजिया चाहिए। हमारा भरोसा कोनी, हम कोनी देवां किसे ने भी। एक बात तो जानी, जिस दिन देखण गए थे ना, उस दिन सारे म्ह पहले आगे तू बैठी थी सिंगर के ना, अक मैं बहू की गोद भर के आऊंगी। अरे आज ये बहू तो नहीं सी कड़वी लागू। मन्ने ना बेरा था, इसकी टटीरी सी की या नीत सै, इसकी तो नीत ए बहुत बेकार सै। मैं भी ना बनाऊं, मैं भी ना बनाऊं। नीत तो तेरी भी इसी हो रही है। हाँ, मेरे में कसूर काढ़ी जाओ। तो और मैं ठीक है। और मैं किसने कहूँ? बहू ने कहंदा अच्छा लागूंगा? ना, बहू ने कहो क्यों कोनी, धार पै धर उसने। न्यू कर, धार पै धर ने रहण दे। और भीतर वा हरी गठड़ी है, उन्ने ठा ल्या, गंडासा में काढ देंगे। ले जा। उसने काम की ना कहिए किसे ने भी। काम की ना कहियो, मेरा और जूत मरवा देते हो। बुढ़ापा में या खराब माटी और करवा दे, और बहू कह देगी कि सुसरा सिखा रख्या है। भाभी। हाँ। भाभी, के करो थे? हाँ, हाँ, सीधी सीधी बात बता दे, मन्ने के काम है? मन्ने बेरा तू मस्का जद्दे लगाएगा जद ही किन्ने काम कोनी भाभी, के करती तू? काम करूँ थी मैं तो। अच्छा, काम करे थी? पास पास दुख दे, घेटी घाटी दुख दे, दाब दूं ल्या। हाँ, घेटी दुखै, दाब दे। ना, घेटी तो हूँ, लेकिन सिर दाबणे को था। हाँ, रहने दे, बात बता, के बात है? न्यू बता, रुपये कै पड़े दे दो। नहीं दे रहे। हाँ। क्या करेगा? बता तो, फिर बताऊंगा काम के है। काम बता पहला। एक बात बता, देख, जब तेरे 50 रुपये होए, तो 50 रुपये वाला काम बताऊंगा। जब तेरे 10,000 होए, 10,000 वाला काम बताऊंगा। तन्ने कितने रुपये चाहिए, तो तेरी बता। हाँ, 500 रुपये जितने उतने कम भाभी। 500 है। ये तेरी, चल, 500, 500 दे ला दे। क्या कर रहे हो? काम बता पहले, मन्ने काम बताए बिना रुपये ना दूं। वो 25-30 सल्फास वाली गोली लाऊंगा, किमे तन्ने खा ले, किमे मैं खा लूंगा। काम यो। दोनों खा के मर जावांगा। और बढ़िया है। कल्याण हो जाएगा, घर में शांति तै रह लेंगा, तेरी माँ खास कर। ए, माँ खातर नू ना कर भाभी। तो तेरी माँ ना मारती, मैं मरूँ हूँ। तू मरे के? ना, पर रुपये दे, फिर मेरे चाहिए। ए, फिर एक मैं ले देना गोली तने। ठीक सै, इन बात छोड़, एक काम मेरा भी करना पड़ेगा। बोल। वो साना ते एक तो पिज्जा और एक बर्गर लाना पड़ेगा मेरा। ल्हको के, दिमाग बना ले, ना नू कहोगी, "इसके रुपये क्या, कितना आ गए तेरे पे?" अरे बर्गर और पिज्जा मैं भी खाऊंगा। क्यों खाओगा? तने और बाकी के रुपये मिलना, जो रुपये बचे वे खा लिए। रुपये के बचेंगे? 150-200 रुपया तो पिज्जा आ जाएगा, और 50 रुपया बर्गर होगा। तो 250 हो गए, 250 रुपये तू रखे, 250 रुपये तू चीज का, मैं बर्गर ना दूं। चल ठीक है, रुपये ले दे फिर। मतलब फिर ले दूंगा। एक बात बता, उनका टिंकू के गया था के तू? ना, कोनी गया। हाँ, बेरा ना, उसका छोरा बोलण आया था तने। ओ बेरा के करेगा? क्या काम था? वो, मैं डी ग्रुप में लग गया। फिर बढ़िया है। बढ़िया तो है, वो तो ठीक सै, अपना लग गया, वो खुद लग गया है, मामले ने की है। लेकिन फिर पता क्या कहेगा? हाँ। भाई, पढ़्या कर, स्पीच देगा 1-1.5 घंटा है। मैंने कहा, तेरे वर्गा की स्पीच मैं डेली दूँ, ठीक है? उनको पट्टा पट मार सा, जो ज्ञान देना उसको टेक। बस ये बात है, बेरा पास स्कूल में पंखे तारदा पड़्या था, तो डी ग्रुप में लग गया, जब ठीक हो गया काम उसका। हाँ, काय बात ना, कोई घणी फालतू बकवास करे ना, उन्हें उठे पिटाइए, बताइए मत। इसे तो और घर ना के बताओ कि माँ हैंडल कर इसे थोड़ी हम अभी के पिट के आवांगे, पीट के आवांगे अगले ने। हाँ, मैं यही बात कहूँ तने। ठीक सै, ले आऊँ 500 रुपये। ले दे। ठीक हो गया भाई, 500 रुपये ले लेगी और 250 रुपये बचेंगे। आपको लेने पड़ेंगे। ये 250 रुपये का काम तो कौन चल रहा है? अरे तो ले, ये मैं तो ये थे, ले। देखो, क्या है? 500 सै, 250 का है, 10 रुपये ऊपर है, ले मेरे से। 10 रुपये दे दे, की करेगी? और दे, ले, दे। अभी। 200 ना चीज लिया ये पिज्जा। 10 रुपये चीज ले आऊं। अरे पिज्जा बर्गर की कही हो तो ओ, ले दूंगा। अच्छा, और किमे लेना है? ना, और की और तो मेरे पे कोनी बचा, ले आऊं क्या मैं? तो कोई बात ना, जितना था मैंने उतना दे दिया, दे दे रुपया। फिर फालतू रखा करे। भाई पे ले लिया कर चोखे, मन्ने तो देंदा कोनी ना बाबू के। क्या देंगे? तेरे खातर है ना, 1000 रुपये ल्हको के रखूं ना, इसका यो फायदा कोनी कि 10,000 तेरे ऊपर खर्च कर दूं। देख, आगे तो 1000 की, 1000 टाल मार, अरे 1500 से 2000 रुपये रखी, मैं तेरे अभी ठीक सै ने। ठीक सै। मैं बड्डा होया, खर्चे हो गया मेरे ज्यादा। ठीक है, जा। ठीक सै। अने कोई सूने डांगरां ने खून पी राख्या है, सारा नार खंडा दिया। करां तो करां के, समझ में कोनी आंदी ने। चाचा, राम राम। राम राम नरेंद्र। क्यूकर एकला दुखी हो रहा है? भाई, के दुखी हो रहा हूँ, रुखाळ खातर आड़ै पड़्या रहूं हूँ। हर घंटे 2 घंटे चल्या जा ने, जब बे सूने डांगर आके ने, और सारा नार खंडा जावे, मैं तो दुखी हो लिया नरेंद्र। मेरी बात सुणे। हाँ। डांगर भी दुखी और तू भी दुखी। हाँ बेटा। ये तेरा बिकवा दूं तो मैं। न्यार है। और? हाँ भाई, न्यार ने कौन बूझ जाए? तू कह बिकवा दी, क्यों कौन बूझे? यार? मेरी बात सुणे। हाँ। ये ऊंटड़ी वाले मुंह पाड़ी बाट देखे सैं। सै कोई निगाह में? निगाह में क्यों कोनी? नरा निगाह में सै, क्या रखा है? उठा बैठी का मेरा ऊंटड़ी रखे है। हाँ, मेरा बीरा बिकवा दे, मेरी गैल छुटवा दे, ना तो मेरे कुआं न कुआं आड़ै गंगा जी पहुंचे, क्यों आड़ै पड़्या रहूं दिन रात, और कुआं न कुआं फूक लिकड़गी ना, और मनो तो को संभाल लिया भी कोनी। न्यार भी चोखा है। चोखा तो रेट लग जा, कुड्डी चोखी दिखे मन्ने। ना, कुड्डी तो ठीक सै, न्यार तो भतेरा सै, बल्कि इतना बेरा है, सतबीर आया था। सतबीर? हाँ। कौन सा? अरे यो इनके बरथू क्या गया? मैं ना जानता, शकल तो जानता हूँ मैं। तो कौन जानता? आई ढालक्यां ने जानना फायदा कोनी। ट्रैक्टर ले रहा है। न्यू बोल्या, एक काम करिए, न्यार बोल्या, ठा के लिया, मैं गेरियो 600 रुपये दे दिए। हाँ, अरे मेरा सुसरा, मेरा है न्यार, तू ठा के लिया, 600 रुपये मेरा बोलेगा। भाड़े। भाड़े के? मखा तो खूब, इसतै अच्छा तो डांगरा नीचे बिछा ले, म्हारे काम आ जाएगा। डांगरा नीचे क्यों? और? ठीक रेट में। अच्छा। और बढ़िया दाम पर तेरा आड़े आड़े ठवा देवां, ना तो तन्ने कट्ठा करना, ना तो मत होगी। और रही बात नीचा बच जाए ना, उसने खेत में खंडा दी, मन्ने को ऐसी सुथरी खाद लागेगी। आगे के फसल फालतू हो जाएगी। अरे नरेंद्र। अर मैं तो न्यू सोचूं था। फिर तू दुखी होगा, बूढ़ा आदमी रह गया। क्यों, के हो गया? ना बिकवाण की जगह, हाँ। इसनै आधा खेत में खिंडा दे रे। मन्नै 5-7 दिन टाइम कोना, तो मैं खिंडवा जा रहा के। भाई, तू तो खिंडवा देगा, मन्नै बेरा है, भला बालक सै। फिर मेरे तो दो टिंगर सैं, दोनों दहाड़ के जा। मैं साहब हाथ खुलवांदा। खींच के क्यों लिया करण उन्हें तू, इतनी ढिलाई दे रखी। भाई। और मेरी बात सुने, इतनी छूट देगा ना चाचा, मैंने कुछ का नाजायज फायदा ठा जाएंगे। नाजायज फायदा तो बेटा उठण लाग रहा है। एक बात बता, ये मेरी काम करण की उम्र सै? ना यार, हैं? देख, देख, बात हाँ, दोनों बाळां का तेल लावां हैं, और अपना एक नै तो वो के बोल्या करे जिम, वा करण तै फुर्सत कोनी, और एक नै बहाना पा रहा है कि मैं तो कंपनी में लाग रहा हूँ, चवन्नी ती कदे हाथ पर धरा कोनी, के फायदा होया भाई? कोई फायदा कोनी चाचा, इस तरह कमाई का तो। ना भाई, खराब माटी। मैं न्यू कहूँ, हाँ। हो रही है, एक दिन दोनों नै बिठा ले, और दोनों चश्मे तरवा के और पूछ ले के मरज सै। और मैं वो छोटने नै गेड़े में देगा, कामयाब तो जरूरी है ना। अरे ना तो वो काम करता, हांडण नू ही डक डक करता, तड़के ही पहला लिकड़ जा। कम तै कम उसनै खेती का काम लगा दे, यो तो सीख जा ढंग सर, को पूछेगा ना तो न्यू कहने जोगा हो जाएगा तू, अक भाई जमींदारा करे छोरा। नरेंद्र, बेटा, तू के सोचै है? तेरी जाणे मन बातें नहीं करता। 10 बर कह ली बैठ के ना, अक बेटा रे, छोड़ो मन्नै तो, मन्नै तो कुआं में पड़न दो। कम तै कम अपनी अगर सुधार ल्यो। अरे कम तै कम कोई साथ तो हो जाए, कोई बारणा खड़्या हो जाए, के मन्नै न्यू बताण जोगा जे मेरा यो बालक काम करे सै। अरे काम तो किमे करणा कोनी। या कील सी है। अच्छा, या क्यों ठाए हांडै है? ठाई खड़ा हांडूं हूँ, आड़े को काम सै, मन्नै बेरा कोटड़ा का वाला ही रे, तो हलांदा होए लेके आई। ना, ना। और? बाहर ने एक लट्टू टांगूंगा, उस खातर ठाई लाया था घर तै आंदा। हाँ बेटा, यो काम भी बढ़िया है, लट्टू टांग दे, दोनों हरा तने चांदना हो जाए, मेरे बरगन तो जरूरी है। तो बात कै बा कह ली, तेरे आधे कौन रहे ना, के रुपये, 10 रुपया का होल्डर, 10 रुपया लट्टू, रोडे डोरी का डंडोक, वो उड़े कोठड़ा में पड़्या पा जाएगा। भाई, टांगा क्यों लेके? सुन मेरी बात, खूब ला लूं, फिर न्यू भाई मैं ना तो आसंग और ना दिखा बाला ढंग से। वो पलक में तार तूर लाऊंगा ना, और एक तार लाई जा, एक मन हाथ में रह जाए, मैं तो उड़े झूलता पाऊंगा, तेरे और काले मसले जाएंगे। सुन। अरे ढील लगी, वह के नाम बैठक में, और वो बुढ़ला मरिया पाया। चटकनी आ रही एक बार। अच्छा, बस एक वो बटन, हाँ। वो आके लगाई थी वहाँ में। हाँ। अब मन को नू दाबी लट्टू तो सागर नू कर दिए बंद होगा। बस। जी से लेगा मन बस को। बेटा, यो आजा, चाय प्याऊंगा, हुक्का प्याऊंगा तने। चलो, चाय तो पी ले, एक काम और को था बेटा। तो एक काम और कर दे, न्यू समझ ले, मन्ने क्या है की जरूरत कोनी। वो आजकल वो दीवार का लग गया करे ना, देखण देख लिया, एलईडी। हाँ, वो ला दे। न्यू है दोपहर मेरा बरगा पड़्या रहा, रात भर नींद तो आओ गुण, वो देखे जा। न्यू है मन्ने कहूँ, सोलर एसी लगवा ली मन्ने, और सेती वो बैटरी टिकवा ली, मन्ने को 24 घंटे लाइट रहती, फुल स्वाद, एसी भी लगवा दियो एक। ना, एसी ने तो रहने दे, वो खामखा तबीयत खराब हो जाएगी। न्यू है, उसमें आजकल ये हरियाणवी नाटक आवे हैं। ये देख लिया करांगे, बूढ़े बढ़िया, बढ़िया नाटक बताओ, अच्छी अच्छी शिक्षा दे। अच्छी शिक्षा दे। हाँ। अच्छा तो चलो, लगवा दियो, मैं तने चाय पानी। यार, यो बिकवा दे बेटा, मेरी गल इसमें के बांध दिया गठड़िया में? इसमें किमे कोनी, नहीं, इसमें यो राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, मेरे जग जाए झूपड़ी के भाग, जब आएंगे अंगना में राम। भजन गावे तू तो, हैं? अच्छा लगे ना? और? बाला ही फेल कर दी। फेल, सारे फेल कर दी तन तो। मेरा तो भाई आड़ा खूब जी लाग रहा सै, ठंडी ठंडी हवा, और देख बीलणी बरगी मेरी झूपड़ी। और भजन भी से छिड़ रहा है झूपड़ी का है। सही लागे ना? सही। मैंने कौन था तने? हाँ बेटा। उसके खुशी ने क्यों रोले करी जाए तू 24 घंटे? तने छेड़ दी ना वो बात टेंशन वाली, मेरा तो भजन पर तने पानी फेर दिया। ए माँ, सारी बात सोचनी पड़े है। भजन तो ठीक है, भजन आपकी जगह है, अर गृहस्थी आपकी जगह है। यार तेरी बात मान ली, चीनी कोनी, चाय पत्ती कोनी, वो टोपिया धर लिया ना चूल्हे पे, जी डब्बे हंटर टोल दी हांडा, फिर मने रोले करे। क्यों करे भाई रोले? चीनी चाय पत्ती मैं ले आई जाऊं सारी उम्र। तू मेरे ती तो बता सके है भाई बेटा, चीनी सामड़गी, न्यू सामड़गी, उसका तो बालक बुद्धि दिमाग से, तन्ने की बेरा कोनी। बेरा है, न्यू करे। कोनी मंगाऊं तेरे बेटे पे चाय पत्ती, कोनी मंगाऊं, मेरा के बालक कोन्या। मैं बोली के काना का बांध, मैं तो मेरे बालकां का काना का बांध दूंगी, नू बोले। ना भूंडा लागा माँ, नू है, और तो किम बात करूं, पड़ोसियां ने भूंडे लागा। और मैंने तो इतने रोले भी कोनी करे, चीनी की तो बात थी, ये नू नू मारने वाले ये तरीके कोई बढ़िया कोन लागदे बेटा, आप तो बड़ा गलत है, बाकी ने तेरी भी गलत बात है माँ, और उसकी भी गलत बात है, ठीक से, दोनों ठीक रहोगी ना, जिद्दे बात बनेगी। भाई, अपन तो सारी उम्र कर दिया, धर दिया, और ये दो जोड़े हाथ अपना बस का कोनी, करो और धरो। अपणा चीनी का यो आगे टप्पा नहीं होणा चाहिए। मेरे तो फोन आया था उसका, सचिन का, न्यू लिया कांस करण लाग रहे हैं, भूंडा लाग्या और की बात कोनी। हाँ, सचिन का फोन क्यों आया था? न्यू कोनी कहंदा उस बहू ने कान भरे हैं तेरे, के मठार मठार बात लाण ला रहा, के बात हमने बेरा कोनी के? ना, तेरे बन्नो आई है। हाँ। बन्नो सारे देश का रही है, तो भूंडा लाग्या करे, ठीक है। भूंडा हमने बतावा, तू भूंडा लाग्या करे, उस बहू ने कोनी बतांदा तू। के को बताऊं? सवेरे पहले कलेश करण ला री वा। इब किसने बताऊं? बड़े आदमी ने बताऊंगा। मेरी बात सुन। तू बड़ा ना, सुन मेरी बात। तो मेरे गेल क्यों पड़्या करो? और किसी गेल पड़ा? ब्याह तो तेरा है री। तो मेरा ही तो मैं उसकी सुणूंगा और थारी क्यूकर सुणूं? ये भी उसकी सुण, तू हमने क्यों सुणावे है? तेरे ने को जमा तक सुणांदा कोनी, समझाऊं हूँ। हमने क्यों समझावे तू? किसने समझाता हूँ? हमने ज्ञान ना बांटे बेटा, तू मेरे पैदा होया, मैं तेरे कोनी होई। सुण मेरी बात, किसे ने क्यों कहा, चीनी पत्ती लेके धरया करो, सवेरे कटोरी ठाए घर घर हो लो तामे, अर कई इसने कहेगी चीनी पत्ती क्यों तने खाओ मारी। देख ले नी, इसने शर्म कोनी आवे। दांत ना काढे। जो बात सुनो, बात सुने। एक बात सुने, चीनी का कट्टा लिया और फोन करे दीदी से बन्नो ने। चीनी के कट्टे की आई कोनी। देख तो लाट साहब नु कहता, हम तो दोनों एक बार बुढ़ापा हमने भी न्यारे पाट दे। ना, ना, और के, तो सुन के आ गया सुबह की। बात सुन बाबू, देख। एक जोटा तो बड़ो रे, मैं सुनू दादरी। भूंडी देख तने लग गई, मैं कहूँ साफ बात। दे बहू की मेरा उसे। तन्ने तन्ना लाग रही मेरी माँ की। तामी दोनों कट्ठे रहू और मामी न्यारे। मन्ने मेर कोनी आंदी, मैं हिसाब सिर की बात करूँ हूँ। अपनी अपनी गाठी न्यारी रखो तो अपने अपने खर्चे भी न्यारे करो। इब तन्ने इसकी मेर आवे है, तन्ने भी इसकी मेर आवे है। देख ले, तन्ने इसकी। देख ले इसकी, इसकी। तन्ने इसकी। उल्टी बात फेर दी। ना, नु कौन कही, मेरी माँ की तन्ने आवे है। बोले, तन्ने इसकी। खिड़िया वर्द आया इतनी बार में चौधरी बोलण का है, अकल कोनी। मेरी दादी ये दुख मन देख राखे हैं, ठीक से। तेरी दादी दुख तुम देख रहा के दूर क्यों ना करे? देखे क्यों दूर करे? मैं था कोनी, ब्याह कोनी था। तन्ने देख कुकर ले लिए। मेरा है। ब्याह पाछे दुख दूर हो है। ना तन्ने देख कुकर लिए फिर। ना तो मैं कंधा गुड़ी मेरे बाबू कट लियो। मैं कह के देख, तू कह लेना है। बड़न क्या आग लानी है? हाँ, हाँ, ऐसा बहू की मेर लेके। एक जोटा तने सुन के दबड़ का दिन दी, मैं पूरा देखा मैं यो के अड़ काना फूसी लाए रह करण। मेरी बहू ने नू कह सै, मैं लिया और चीनी का कट्टा घंटा करता आया जी। चीनी का कट्टा लिया, पीछे लग गए हैं, गोद में बेचारे ने। स्याणा है, बहुत बड़ा सही हो। आया है। यो मन्ने ज्ञान बांटा सै। मेरी बात सुन, एक ना सुनिए। ना मेरा के तलाकी लाग सा पड़या रहेगा। और इस पीपणी सी ने के जानू मैं। पड़ी रहेगी सी 304 आऊं सी। हाँ, यार, तन चाह की जरूरत है ना, तो मैंने गुवाड़ा कोठड़ा मन सारा सामान धर रखा है। ठीक से। ये बना ले। इन्हें ना बता दिए ना, इन्हें बिठा ले जाएंगे। हम बैठा ले जाए, एक होते गार्डन न्यू। और कहनू करया करे, वो अपना होटल लोए पड़ा से, एक थर्मोस भरा लिया, मैंने शांत ही बतेरी। क्यों भरा लिया वहाँ? आड़ा गैस भी धर रखा मैंने भीतर है। ठीक से तो। हाँ, ले मैं बनाऊं देख। और इनकी डुई मारी से, ये हमने शिक्षा दे से। नु कहा, इसने बोलण का लखण कोनी, 12 ने बोलण में। किसे के माथे बोल रही की। आज बुड्ढी तेरी बाट देखूं थी मैं। शर्म कर ले थोड़ी बहुत है, बुड्ढी का के मतलब होया? क्यों तन्ने शर्म ना आई, उसने अकेला देखा थम चिपट गई उसके। मेरा तो बेटा है, मैं तो हजार सुनाऊंगी, तू के लागी? क्यों सुनाओगी? पहला तो तेरा बेटा है, इब से मेरा खसम है, एक भी ना सुनो उसको। मैं तो उसने छेतूंगी खूब जी लगा के। टाइम काट दिए ये तो छेतूंगी। हाँ। हाथ बढ़ाण का दम कोनी। अच्छा, तने जाम्या था? मैंने जाम्या कोनी, ब्याह के तो उसका आ रही हूँ। हाँ, 9 महीने पेट में रखा था, आई काल की कुतरी आ रही, मने नूर नूर लगा बागुआ से। दुनिया रखा है 9 महीने पेट में, तन्ने कोई न्यारा ना रखा, ठीक? न्यारा कोनी पाला। तू जामेगी ना, जी बेरा पाट जाएगा, आँख ना बगाओ तो। बगान दे आँख, तन्ने क्या दिक्कत है? और वो बुढ़ला, मैं तो नुए ना आई, वो बुढ़ला बैठा था। बुढ़े तो कहने की जरूरत नहीं से, अपनी औकात में रह। क्यों? पाड़ के सुखा दूंगी जब बुढ़े ने किम कह दी तो। खसम पे बात आई तो पाड़ के सुखा दूंगी मैं, मेरा खसम के ऊपर बोल रही कोनी। खसम क्या है? खसम, खसम है। क्यों? नु कह थारा बेटा। हाँ, थारा बेटा तने इतनी इज्जत दूंगी के? तने अपनी इज्जत अपना हाथों गवा रखी है। मेरी ठीक, अपने तेरे बरगी घणी आओ से 360, चल। तो 360 पे छोड़ के ब्याह मैं ना डरूं। सुन गई? मन्ने नु बता दे किस बात में रोला कर रखा था उस गैल? किसके? वो नु कहा था चीनी चाह पत्ती कौन ल्या के दे, मैं कौन ल्याऊं? क्यों है? ल्याया करो, थारे हाथ कट रे, कमान लाग रे तमी। क्यों, पेंशन तो थारे भी आवे है, वह मतलब चीनी चाह पत्ती आती है। अच्छा, 2500 पेंशन आवा तो न कोई जूता बहुत सियाणी, इसे ज्ञान हो रे किते बांडिए। मैं ज्ञान ना देती, मैं नु कहूँ आधी आधी कर ले, आधी चीनी मैं ला दूंगी, आधी चीनी तू लेगी। मने जरूरत कोनी, और ना आधी चिक्की कहन की जरूरत, ना साबत की, अपना रास्ता नाप, गोल हो जा। मैं तो उरे रहूंगी, कित्ते गोल कोनी हूँ। ते तो आदत खराब हो रही है, गोल हो जा, गोल हो जा। एक बार जब पुलिस केस कर दिया ना बुड्ढी, देख ली रो की सारी उम्र बैठ। तेरा रोब से ना पुलिस केस में, मेरा भी से, मैं भी एक महिला सूं, ठीक है? ऐसे तो। हाँ। थारी हर बात का बेरा है, तम जीण ना देते, मन्ने खाती आन भी पहरे लगा के रखो, तमने शर्म आ के? तेरी माँ ने जामी इसी थी कुतिया सी, देखिए, हाड। रहने दे, जब मैं गाली बकण पागी ना, तो बास्ती भुंडी लगेगी, थोड़ा हिसाब में बोले, बुड्ढी फायदा में रहेगी। हिसाब के बोलूं तने? तो हिसाब पर चढ़ रही तू, एक घंटा हो गया। क्यों, तुम मेरे आदमी के सर पे चढ़े थे जब ना। तेरा आदमी ने गोद में घाल ले, आई आदमी आली। गोद में रखूं, कंधा पे रखूं, तेरी बता। अपनी औकात देख। औकात देख। ज्यादा बोलण की जरूरत कोनी। खुद की दो धेले की औकात कोनी, बोल। हाँ। दिखा था फोड़ा। मार के देख, ब्याह एक दर्जी 10 किलो का है, और लग गया ना, तो आंखें अंधेरी आ जाएगी। हाँ, अंधेरी की देखी जाएगी, इसमें सिर्फ चर्बी चर्बी है, थुल थुल माता। ये चर्बी तो ऐसी लगेगी, और तू ले उठ में मेरे ते, ना मेरा खून गरम करे तू। तो गरम खून तो थमने मेरा कर गए खानदान की कितना आई से। गए खानदान की होगी तो थोड़ा हिसाब में बोले। हाँ। तो मेरे खानदान को बस सुनती सुनती रहे। आवाज ज्यादा ना खिंडाऊ रे। तू हवा क्यों ज्यादा खिंडा? हाँ। थोड़ा दिखा ना, माथा मारो, माथा पाट जाएगा। दिखा तो पड़े। मार, अरे मैं पुलिस द्वारा फोन करूं। कर दे जा। कर दे जा। तेरे खसम ने भी सिखा दी, मन्ने डर कोन लागे उसका। कसम ने मैं ना रांड का गुलाम वो। वो तो गुलाम होगा जिस हाँ। तेरा गुलाम है। मेरा तो गुलाम ना, सारी आपकी माँ की सेवा करया करदा सारी उम्र, तने के बेरा? हाँ, वो तो हमने पड़ोसिया तो सुना कि किसी सेवा करा करती, वा बुड्ढी गल गल मर गई, तने शर्म आई? अच्छा, इसी बढ़िया तरिया रखा कर दी, कोई नू तो कह दो, तेरे बरगी बेहुदी होगी तो तेरे कान बरस है। हाँ, बेहुदी की होगी। हाँ। जो सही कह देगी, वा बेहुदी होएगी। और तेरे बरगी से कपत्ती को है। हाँ, कपत्ती मारम तो कमी तो काट दो। क्यों काट? सारे कमी कमा के खाया और लेके दिया, तेरे वर्गी कोनी चीनी के दाना खातर घर घर कटोरी लेके हांडी। क्यों, मैं अपना घर बसाऊंगी और बसा ले फिर। अपना जोड़ कर रखूंगी, तेरे पे किमें होता हो ना कर ले, जा। चल अपना काम कर। आई से सुसरी। सुना है के? कड़े गई है खुशी? हाँ बाबू। ए बेटा, वो तेरी सासू कड़े गई? मन्ने के बेरा बाबू, मैं गैल गैल हांडू उसके। ए घर में रहो हो तो हमने नहीं कोई बेरा आपस में कड़े से कौन, के बात है? के जरूरी थोड़ी ने कि बेरा लगाना कि वा उत जाए, वा उत जाए। जब मतलब है कोनी तो के जरूरी है? अब बेटा, मन्ने तो काम था उसते, और वा दिखदी कोनी। तो मैं के करूँ बाबू? चलो भाई, कोई बात ना, मन्ने को था एक बार गाम जाके आऊँ हूँ मैं, वो बरथू नी वाली बेबे मर गई, और दाग दुआ के आवांगे। फिर जाओ, मैं से को पूछो हो। ए बेटा, बावली बात क्यों करना रही है? घर में बता के जाऊंगा, कम से कम न्यू तो बेरा होना चाहिए, घर में माणस सर जाए कितना है। तो बाबू, थारी लुगाई तो बता के जाइयो, मन्ने के कहो हो? ए बेटा, के बोलण लाग रही है? लुगाई तो न्यू थोड़ा है बोल्या करे है, आखिर में तेरी सासू से, माँ बरगी है। हाँ, माँ बरगी उसके लखण तो कोनी। वा तो खानदान ते ही पहुंच जा, तेरा खानदान ही सा आया गया खानदान की, मैं इसी हूँ के, जब तो खुद देख के गई थी। ए बेटा, एक बात बताऊं तने, देख, बूढ़ा ठेरा माणस में थोड़ा हा हो जाया करे दिमाग की नु। ओ कहा अगर उम्र होगी 60 और अकल गई नाटी। उम्र वो पुरानी हो बात से, थोड़ा हा दिमाग नहीं हो जाए, अरे बुरा नहीं मान्या करते। हाँ, एक बार हो जा बुढ़ा का दिमाग, एक बार बोल ले, दो बार बोल ले, तीन बार बोल ले, चौथी बार में खुशी तो को सुना ना। ए बेटा, कम से कम मेरी मान ले, मैं तो ठीक बोलूं तेरे गैल है। तने किमे गाल दोपड़ कोन देंदा मेरी तो बेटी। गाल दोपड़ तो बाबू मन्ने भी थाते ना दी, थाते मैं सीधा सीधा जवाब देण लाग रही हूँ बस। बेटा, या है तो को सीधा जवाब कोन दिया करे हैं। तो घुमा फिरा के मन्ने बात आती कोनी बाबू। बेटा, सोच समझ के बोलना चाहिए, के बोलूं के नहीं। एक बात होता, जब को बाहर का माणस आ जाए गली में को जांदा और सुणे तो के सुणे, अक बहू देखी नहीं क्यूकर बोलण लाग रही बेटा। इज्जत रख्या कर अपनी भी। बाबू, बाहर आला आदमी आज नू भी देखे है, किसकी सासू के बोलण लाग रही है, उसने भी सोचनी चाहिए। जब वो ही ना सोचे तो मैं क्यों सोचूं? बेटी, इस बात का मन्ने बेरा है, अक भाई बहू ने भी सोचना चाहिए, सासू ने सोचना चाहिए। फिर बेटी एक बात था, ताड़ी एक हाथ तो कोनी बात है, थोड़ा बहुत कसूर तेरा भी होगा लाडो। हाँ, सारे कसूर मन्ने कर दिए, सब में बड़ा कसूर इस घर में आके कर रख्या है। एक फांसी देता हो तो मन्ने बता दो, क्या मर जा तू। ना मेरी लाडो, बहू ने फांसी तोड़ने कित्ता आवे, मैं तो न्यू कहूं म्हारी उम्र भी तेरे लायक जा। ना बाबू, थारी उम्र थमे जियो, मन्ने तो को चाहिए ना थारा एहसान। बेटा देख, आपस में बोल बतला के रहो, राजी राजी रहो तो सुथरे लागो। तो राजी अगली रह, जब भी तो मैं बोलूं, जब अगली ना रहती तो मन्ने के मतलब है? जब मैं तक किमे मतलब कोनी, खुद का बेटा तक किमे मतलब कोनी, तो बेफालतू का मतलब मैं भी ना रखूं। ठीक से भाई, मन्ने तो समझाने की कोशिश घणी करी, और तेरे ना ही समझ में आंदी तो लाडो ठीक से, न्यू को ताकि मैं एक आधी रोटी बना के ले खा के चल्या जा। बाबू थारे उन ते कहियो, मेरे बस की कोनी रोटी राटी घालनी। ठीक से भाई। ना मैं घालूं। घर की ठोड़ बटोड़ा हो गया, न्यू कोनी बेरा न किसने के कहना हर के नहीं। क्यों ब्याह के वा आ रही है, ठीक से? मन्ने मत कहा कर किमे काम की, ना मेरे बस के ना मैं करूं। ए बेटा, ब्याह के तू इस घर में आ री है, तू के भाज के बड़ री है बेटा? मैं तो थारा बेटा कह रही हूँ, वो कहेगा मैं वो काम करूंगी, ना तो एक पल्ला भी ना हिलाऊं। ए बेटी, न्यू सोच, बेटा का बाप सूं मैं, कम तै कम न्यू तो सोच ले, अक भाई सुसरा है धर्म का बाप सै। सो पहले सोच्या करो, फिर बोल्या करो बेटी। क्यों, धर्म नाते आजकल किमे कोनी रह रहा। अर ना वे जब निभाया करे, जब स्यामी आला निभावे, जब स्यामी आला ही ना निभावे, तो मैं क्यों? मेरी लाडो, सारी चीज सै, जो कोए सच समझे तो, जितनी ये सारे बराबर हो जाते तो धरती उलट पुलट हो जाएगी। तो बाबू, इसी फालतू की बात मन्ने मत समझाओ। ठीक सै भाई। अर ना मैं समझूं। गलती होगी मेरी, कर ले। गलती होगी तो सुधारो ना। हाँ बेटा। इस बुढ़ा ने काम है कोनी, अपनी लुगाई तै कह के ना उरा आ जा, टेढ़े भी बिगड़े। हे भगवान। के हो गया, हे भगवान? इसा भुंडा मुंह कर राख्या। भुंडा मुंह के कर राख्या है? तू तो घरां थी कोनी ना। और वो बहुड़िया ने कहूँ था मैं, अक बेटा, एक गोड्डा मोड़ के आणा है, तेरी सासू कड़ै है। 10 सुणाई सै उसने। क्यों, के खा लिया उसका? खा लिया के? वो बन रही है, झोटे झोटे लड़े और बोझे आखो। कहने का मतलब को बोझे कित्ता आगे बीच में? अरे बीच में आगे गया तो कोनी, तम सासू बहू तो आपस में घुलो और मर मेरे बरगे की। के मतलब होया? तम इन सुवाली दे दी उसने। अरे वाए तो कहूँ फिर, मेरे गेल तो किमे रोला रपटा है कोनी। बोला, उसे ने कह दिए, मेरे गेल बोलने की कोई जरूरत नहीं। वाह भाई वाह। अच्छा, न्यू कहिए तेरा बहुत बढ़िया बोलण का तरीका, उसे ने कह दिए रे, धिकड़ कह दिए, मुकड़ कह दिए। यो तो मन्ने बेरा है, उसकी जबान टूट रही, न्यू गाड़ी बोला वा। सैनी, एक बात बताऊं, किमे तो लोह खोटा, किमे लुहार खोटा, कमी तेरे में भी है। के कमी सै मेरे में, न्यू तो बता दे, उरे ने मुंह करके। उरे ने मुंह करने की बात या है, उस बहू गेल क्यों पाले मंड्या करे, किमे करेगी वो कर लेगी, वो खामखा में हाँ भुड़का होण में के थ्या हुआ, तू बता। मैंने तो एक दिन कही थी, उस दिन पाछे मैं क्यों उसका मुंह लागू ने, अपना काम हो तो कर लूं। और मैं तो श्याम तरीके जा रही थी, वा न्यू बोली मैं कीर्तन कराऊंगी, मैं कहा आ जाऊं, 2 घंटे उड़ै लगा के आई सूं। एक बात बता, स्यावत्री आवे तेरे कदे? मेरी स्यावत्री रोज फोन पर बात करे सै। फोन पर बात करे, घरां तो कोनी आंदी ने। तो मैं प्रोग्राम करूंगी ना, जिद्दे आओगी। अरे मेरी तो सुन ले तू, वा क्यों कोनी आंदी, उसका घरां काम सै, वा ठाली कोनी आंदी। रही दूसरी बात तेरे आली, तू भी फोन में बात कर सके है, तो उड़ै जाके बेटा तेरे धक्के तो वा मारण तेरी, कोनी मारण धक्के। सोचण की बात सै, कहा करे स्याणे माणस, अपना घर भला हो, डकट हांडण में किमे कोनी धरया। मेरी बात सुन, ब्याह शादी में और ये कीर्तन बरता में इनमें सब जावें सैं, तेरा किमे गोदी आंगली होगा, जिदे तो स्यावतरी ने बुलाऊंगी, इस खूंड का के बुलाऊं मैं? मेरी बात सुन, इसने घणी दिन कोनी होया आई ने, गोदी आंगली भी हो जाएगा, और गादड़ की तोड़ बेर कोनी पाक्या करे, और सोचा कर पहले, फिर बोल्या कर, के बोलण लाग रही है। आंधी हो जा तो हो जा, फिर को हो ने। आखिर में तेरे छोरे की बहू है, सुथरी बोल। अरे तू ए न्यू बोलेगी, तो अड़ोसी पड़ोसी तो बोलने वाले हैं। खामखा में। देख, कितना ज्ञान बांटण लाग रहा सै, मैं आगली बोले वो कोनी सुणा तू। आगली तो बालक सै वा तो, राह पे बड्डे स्याणे हैं, अपना फर्ज बना है, आपे सोचा समझा। माँ बाप का फर्ज बना है, अक भूल के भी बालक ने सराप नहीं देवा, माँ बाप का सराप बहुत बड़ा लाग्या करे है। ना, उसकी माँ ने ये शिक्षा दी सै के, स्कूल में ये सीख्या ही, मास्टर ने भी सिखाई होंगी, किमे उसकी माँ ने भी ज्ञान दिया होगा, किमे उसकी दादी ने भी दिया होगा। तो उसकी माँ कोनी, अरे सही पूछो, धर्म की माँ तो तू है, तू सिखा ले। धर्म की माँ, मैं तो इब्बे बनी सूं, तो मेरे तो राय इस है, इब या बातें ऊपर कोनी आण दे। हाँ, तू बात ऊपर ना कोनी आण दे, तो उस वाली बात सुन लिया कर। न्यू कह बेटी, के बात सै, बात बता मन्ने। धोरे बैठ के, तू बेटी 10 बार कहेगी न, तो एक बार माँ तन्ने जरूर कहेगी, या सैनी लोह पर लकीर सै। तपर तपर बोलण रही, मेरे कोनी समझ में आवे। मेरे उसके सलूक भिड़े हैं कोनी, मन्ने तो वा देखी अच्छी कोनी लागे। इसे बात का तो रोला है, अक वा बोले है और तेरे चंडी चढ़ जाए। अक या बोले क्यों है? गूंगी बहू ले आंदा, फिर ठीक रह जाए। ना, मैं तो घर ने भी कोनी थी, इसने सेधू ने, रेधू ने, स्यावतरी का चलगी तो तेरा भी दुख हो गया और उसका भी हो गया। मेरे को दुख होया ने, मैं किमे कोनी कहंदा। मेरी बात तो तू समझ सुण दिए कोनी, मैं के कहना चाहूँ। ठीक सै, न्यू कर किमे भाड़ा तोड़ा पड़या तो ल्या के दे दे, ल्या मोगा मीणा जा आऊंगा। बहू पे मांग ले रहे के, इसका जमाए पल्ला मर रहा था। बहू पे भी मांगे थे, बहू ने सुथरा जवाब दे दिया, मेरी भी हिम्मत कोनी बहू ते कहने की, जा तू ल्या दे। जामे जाम अर ये आई बवासा। हाँ। इन्ने दिनां खातर जामे थे ये बेटे, अब ये खेल खिलाइए। ना जामण वाली को बाहर की आई थी, जामेड़े तेरे सैं। जिसी हो कहा करे माँ पे पूत अर पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। कित की तैयारी है? मेरे कित्ते की तैयारी कोनी, ये किसके लत्ते हैं? वो उसके हैं, वो त्रेड़ के। वो ते उरे क्यों धर राखे हैं? मार लगा के मुझसे। आड़े छोड़ दिया है, वो खेत में जा रहा होगा, आड़े पता कौन धोवाई ने। वो नू और का धोवाई दिए। नौकर लाग रही हूँ, सर्फ फ्री में आवे है। नाट जाऊंगा मैं, पछाड़ ना घेर के जाया कर भाई। ठीक है यार, मेरी बात सुनो, मैं नू कहूँ थी न्यारे हो जाओ, रोज रोज की कास मेरे तो बस की ना। न्यारे? और के, इब तो ना आधी तनख्वाह माँ तै देणी पड़े, उनमें तै भी रपिये राख जाए, और किमे एक सामान मंगवाओ कोनी, 24 घंटे लड़ाई करे जाए मेरे गैल, मैं के करूं? एक बात तो। हाँ। माँ रपिये राखै ना, एक दिन अपने सारे इकट्ठे करके देगी। तो मैं भी इकट्ठे करके ही दूंगी, बाद में बचत आओगी अपने, इब के बचत आवे है? ये मेरी बात सुन, तू तेरे इकट्ठे करी जा, माँ आपके इकट्ठे करी जाएगी, खावांगे के? मेरे को कौन समझा रही? तो माँ एक रुपया भी ना दे, अड़ी भीड़ में तो एक आधा रुपया की साध सके है ना, मेरा बेटा कमावे है, और फिर नू कह दे कि पेंशन के रुपया उन नहीं थाली पूज दूंगी थमने। ये क्या करा थे, ये इलाज है? इलाज यो है, न्यारे हो जाओ अपना, फिर न्यारी बचत आओगी, न्यारे करांगे, सिर्फ दो रोटी का खर्चा मिलेगा, दो थारी का, दो मेरे का, चार रोटी का खर्चा अपने। के है, इन बुड्ढा बुड्ढी की रहने देनी पड़ना। भूंडे लागांगे, पागल भूंडे लागांगे। मन्ने कोनी बेरा लागण दे भूंडे, ठीक है, मेरे बस की कोनी इनके रोज के रोज टिकट थापने यार, फिर को दे ना, मन्ने तो गरम में रोटी चाहिए, एक चार चार बार गैस चलाऊं के दिन में? इतने एक काम करया करना, हाँ, बोलने की टाल कर दे। क्यों बोलने? वो बोल, अगली सिर फोड़ै मेरे क्या लग गए। ये जरूरी कोनी होंदा बोलना, ना बात नहीं मिलती होने, बोलण की टाल कर दे। न्यारी हो भाई, नू कहेंगे लोग, भाई के करे हो? लोगां का तो मन्ने मतलब कोनी। एक बात कह दी, रात तक कान खोल के सुन ली और जाके बाबू तै बात कर ली, ठीक है? बाबू तै मैं कोनी करूँ, आड़े कर ले फैसला, आड़े हो जाएगा। फैसला यो है, मेरा तो यो है कि न्यारा होना, मन्ने कोनी रहना माँ घर। बस तो ठीक है, न्यारे, मैं बाबू आगे कहूँ, बाबू से मैं कर लिया बस। बेरा मैं सुनाया ही, कल सुनाया ही उस बात पर तो। ठीक है। आन दे उनने, कहूंगी अपना सौदा ठा के लेके जा, उन्हें लेके खड़ा कर दे हैं। क्या कर दिया? ते तो कहूँ बुड्ढी किमे। ना, ये गाण लाग रही तो अपना से। अपना कोनी, यो कुआड़ उनका, पार्लर का। उनका कितना है, तेरे बाबू नू कह था अपने से। हाँ, पार्लर का है, अपना इसे उत्तरी का, नया मोड़ का जोड़ लो। कित जागी बुड्ढी इतना तैयार होके? मेरा खसम कमावे से, तेरे बाप की कमाई ना खाऊं और तेरी ना खाऊं। तेरे बेटे की तो कमाई खावे है, और वो बेटा है मेरा। खा ले फेर, मन्ने तो कोनी कही, तू इसा सूट क्यों पहर रही से? तो पूछ ली तो के जुल्म कर दिया? हाँ। तू तो खाओ पाड़ू रहे 24 घंटे। जरूरत नहीं से मेरा सूट कानी, आंगली करण की मेरे कानी। ठीक है। इतनी फालतू हाथ मेरा कोनी, ना मेरी आंगली इतनी फालतू जो तेरे कानी होंगी। हाँ, ये दीदे मैंने गड़ दे आन ला रही ने सुधार ले, खाया कर किमे, जला दे लोगां ने देख के, सासुआं के सूटां ने देख के। थमने देख के जलांगे के? इतने डिगे होड़े कोनी हम। आवे बस बात करनी। अर के बात से, क्यों आई है, तन्ने के काम था उरे? काम सही था मन्ने, इनका हाथ लगाओ थी, बिराणे से तो अपने से, मन्ने तो बुद्धि कोनी तेरे बाबू ने, इन कानी बेचण की, उनकी कहण की जरूरत कोनी, ठीक है? तेरे कोनी, मेरी जगह में खड़े हैं, और मैं बेचूं चाहे ना राखूं, तन्ने के मतलब? अच्छा, तेरी चीजां ने बेच मारी, यां का हाथ लगाण की कोई जरूरत कोनी। तो थालिया का हाथ भी ना लगा रे। मैं नहीं कहते लगे चपर चपर बोली जा सारी हाण तू। मैं तो नहीं बोलूंगी। क्यों बोलेगी? मेरा मुंह, तन्ने के दिक्कत है? तेरा मुंह, तेरे दिमाग में कीड़ा लग गया, वो लिकड़ेगा जी लिकड़ेगा। दिमाग में कीड़ा भी उरा पाछा होया, पहले तो बहुत ठीक थी मैं। पहले तेरे सतीर फिरया करदी ऊपर पे, और उसी मोटी थी, क्यों घणी चपराया करे? पसंद भी तो तू ये करके आई थी। ना, और के सिखाण लाग रही थी तू, हैं? तेरी जबान कोन डटे? मन्ने के सिखा दिया? न्यारी होंगी, फलाण होंगी, मन्ने कहीं नहीं सुना थी। तो न्यारी तो होंगी, इसमें कौन सी वो बात है? फिर हो जा, किसे निशान दिखाओ से। मैं तो किसे निशान ना दिखाती, तेरी जबान फिरे थी, हाँ। तेरा दिमाग माथा फिरे था, उरा आके मेरे गल टाटा पे लाग रही करण। हो जा फिर, और वो पुरानिया घर ले लिए गाम में, उरा लागी ना टांग काट लूंगी। क्यों, वहाँ तो मेरी मर्जी, मैं कोई सा घर लूं। अच्छा, तेरी मर्जी। बराबर का कर लूंगी। हाँ, कमाया था, तन्ने कमाया कोनी, काल आके तू न्यारी होगी, और इतना बराबर का दे दे। हाँ, बराबर का लूंगी, चाहे काल आई हो, चाहे तड़का आई हो। पुरानिया घर दिखे से, कान पकड़ के नू ना खंदाऊं, नू ना हो लिए, चुपचाप पूरन तो देख भी ना जाइए। मेरा हाथ लगाण की इतनी हिम्मत कोनी, तेरी जबान जबान चाले, तू भोंकण की है, भोंक के जा। मन्ने कोई भोंकी जा, चल। बेहुदी। बेहुदी तो तू है। हाँ। दिमाग खराब ना करा कर, इब्बे बताओ, इन गालियां पे कंट्रोल कर ले बुड्ढी, अच्छी बात नहीं रहेगी। मार, मेरा हाथ चाल्या करे, मैं धर दूंगी तेरे। हाँ, तो ये करने मैं सोचू नू, कद मेरे ऊपर हाथ आवे, कद मैं मार दूंगी। मैंने सोचू क्यों मारी? मन्ने इतना डर ना लगता ना, मैं इतनी फालतू, ठीक? मेरे माथे ना लगे, अपना रास्ता नाप जा। मैं तो अपना काम करूंगी, तू रास्ता पर। ए, मैं तो अपना काम करूंगी, काम करूंगी। और किमे आओ सै कि ना आओ सै? ना आवे मन्ने। हाँ, भाभी, क्या हो गया? क्या लाग रही से? पेट पे लाग रही करन, दिमाग खराब कर दिया मेरा। आ जाओ, आ जाओ, आ जाओ। गरम ना हो। तू भी इस कानी बोलै सै। माँ, के हो गया? मैं किन्ने किसका है? न्यारी होंगी, नू करूंगी बात, तेरे बाबू कानी बोलण लाग रही सै नू। सही है ना, चीनी नू भी ना देणी, घर खर्चा रुपया नू भी ना देणा, आधी तनख्वाह भी चाहिए, आधी राखणी भी, सारा खर्चा खुशी तै ना चलावे। कोई बात नहीं, माँ। फिर हम खांदे कोनी, घणी स्याणी ना बणे। माँ। मैं तो घणा तू खा, वो दिखा कितना फालतू खा तू। हाँ। ए माँ। या तो बीण सी न्यू रहेगी, खा ले ना खा ले बराबर सै। फिर तन्ने के दिक्कत? और किसने दिक्कत सै? पड़ोसियां ने दिक्कत सै। ले माँ। इब भी बाद में मार का दम सै मेरे में। आई सौरत। नू कह सै यो घर लूंगी, कोठी लूंगी, पुराणा घर कोन लूं। मेरी मर्जी, आधा लूंगी। माँ, एक बात बता, भाई रहा, बाबू रहा, आपने देख लेंगे, आप क्यों गरम हो रही? ना, ना, देख रखा उन्ने तो मैं आप देख लूंगी, इसने कह दे चुपचाप, मेरे कानी से बोलण की जरूरत कोनी, और भीतरला घर ले लेगी। तेरी माँ का मोता फिर जाता, जब उठा तो चाल का आई, के करा, इसका हाथ ना लगे, ये नू बता दे, ये पार्लर का है के ना है? फिर मैं तो बूझूं थी, अपणा सै तो क्यों बेचे, या नू ली बेचे इसने। ते तो कही थी, मैं तो खुद तो बतलाऊं थी। हाँ, बतलाऊं थी। के हो गया? बात सुन तो बता। तेरे रोटी हजम कोनी आवे। हाँ, तेरे तो घणी हो सै ना, तू करेगी मेरे रोटी हजम। भाभी, भाभी। मैं तो रोटी हजम हो, जब तो मैं अपने चुपचाप खड़ी थी। पैका सत्या क्या रोटी हजम करेंगे, मेरे माथे ना लगे। मैं तो जाके चाय घूंट बना के पीऊं, बेहुदी। बेहुदी तो तू है। की हो गया? मुंह की। हाँ, भाभी। चौथ पर मुंह की। नरेंद्र। हाँ चाचा। अब बेटा तू यो होका तो लिया आया। मैंने बता ई बात में पीसे भी कोन है। मेरी बात सुन चाचा। होका मैं लेके आया हूँ, अपणा खातर लेके आया हूँ। मन्ने तेरे धोरै पीसे मांगे हैं के? इब ना है ना, तू टाल मार, तू आराम तै अपणा होका भर पी। पहला तो नू बता, तू मन्ने किसा लाग्या होका तन्ने? होका तेरा बढ़िया भाई, एक नंबर का। मेरे तो देख पसंद आ गया, देख दे। फिर आया कै रुपया का यो? यो चाचा 11,557 रुपया का। और भाई, होका भी महंगा ही लिया है तू किमे। मेरी बात सुन चाचा, तेरा हाथ में आंदे जा, कोई 2000 आगे, कोई 3000 आगे ने, मन्ने नू पकड़ा दिए। ठीक सै, ये मेरे धोरै पड़े थे, मन्ने तेरे ते लेके दे दिया। और दोनों चाचा बेटा दांव सुथरा टाइम पास होया करेगा ना, मन्ने नूने नूने भाजणा पड़या करता होका पीण खातर। ये कोई शायद देर घड़ी बैठांगे, बतलावांगे सुख दुख। हैं? या बात तो ठीक सै बेटा, फिर होका सारा ले बैठे भी। अरे, फिर कहता माणस हो रहा है कि बैठा तो रहा, बैठेगा, कौन बैठेगा? क्यों नहीं आओगा? फिर? दूसरी बात भाई, होका पाणी का तो सीर हो सै। ना, और वो भी सुण्या मन्ने, बोल्या घर में तो चूल्हा रे, बोल्या होका बळदा के। हाँ, बळदा अच्छा लाग्या करे है। ओए। और फिर दूसरी बात मन्ने को तेरी। ये होका तो लिया है। इब जिसे गल्ला और भी खर्चा हुआ, यो के? तमाकू सेती ले रहा हूँ। ओ तेरा भला हो जे तेरा, सारे काम इकट्ठे कर दिए। अच्छा। तमाकू तो लेना जरूरी है, मन्ने मैं चाचा बेरा के करे है, यो आधी किलो तमाकू ले आया हूँ। अच्छा। वो बोला था 240 रुपए किलो, तो मैं 120 रुपए का आधी किलो लेके आया हूँ। ठीक, मैं एक बार पी के देखा भाई, फिर लेके जावां ना, म्हारा वो 80 रुपए किलो वाला पीवांगे। हाँ, खामखा रुपये लाए जा, फायदा के हो? हाँ। अच्छा, न्यू कहूं था, इब एक खर्चा और करना पड़ेगा अपन ने। या भी सेती ले आया हूँ, ठेकरी। अगला क्यों छोड़ के आया कि नहीं? हाँ, हाँ। ना, ना। हाँ, के कहता तू? मैं न्यू कहूं था, और खर्चा भी करना पड़ेगा अपन ने। के? बैठक बनानी पड़ेगी। होका हो गया तो 5-10 माणस बैठ जाए, है कि नहीं? बात सुन चाचा, बैठक बनाने का ब्योंत मेरा नहीं सै, होका का था, वो मन्ने तेरे ते लेके दे दिया। इब बैठक तन्ने बनवानी पड़ेगी। हाँ भाई नरेंद्र, ठीक है, तन्ने चाचा कै आड़ लाणी थी, वा दी ला, इब हांडे जा चाचा गुट्ठे टेकदा लोगां के। बात सुन चाचा, इब नहीं, 2 साल पाछे बनानी थी, बनानी तो थी, इब छोटनिया ने ब्याह हो रहा, जिद भी बनानी थी। या बात भी ठीक है भाई। हाँ, फिर? और बैठक की जरूरत तो ले पड़या ही करे है। अच्छा, मैं न्यू कहूं था। हाँ। ये तार ढीला है किसका? यो बेरा के होया? हाँ। ये मोटरसाइकिल पावा थे ना, हाँ। उसका मैं अलझ गया। अर यो थोड़ा हो गया लूज। अलझ के, ये तो टाइट करना पड़ेगा, टाइट कर दे वो तो पलास के लिए। कर देगा। और वाड़ा इसमें बुरश लग गए चाचा जी। मैं तो मांगे दे उनका धोरे ले जाना पड़ेगा यो। ना, ना। देख लिए भाई। उड़ा उड़ा ले जाने की जरूरत कोनी हो तो मां। और सुना दे तू, नू कह दे, बात सुन, चाची ने रुक्का मार दे, आग उग बना देगी तने, कबर की पीवा, चा बना लेगी, चा पीवांगे दोनों चाचा बेटा। सुना है के? आई, के कहो थे? आ जा और यो आप कह देगा, मैं कहूंगा तो तेरा चंडी चढ़ जाएगी। चाची। हाँ बेटा। आओ ना उरे ने एक बार। आ गई। चाची भी आजकल ढीली चल रही, घणा टाइम लगा। आजा। के कहो थे? राम राम चाची। राम राम बेटा, राम। मैं न्यू कहूं था। खुश रखे। चा चू बना ले किमे, कई दिन में चक्कर मारे है, आज तो प्या दे। बेटा, तेरे तो अच्छी से चा। एक काम कर ले, फिर एक काम कर ले ना, चा ना छोड़, दूध गरम कर ले। ठीक से, दूध। ओ चाचा, हाँ। दूध कोनी पिया जाने। क्यों? बालक पिया करे दूध। तो बालक रह रहा हूँ मैं। ये देख ले, किसी बात कर रहा है। इसका जी करवा चीज कर दे, अपना जरूरी धक्का करना। इसका जी तो तड़का गूंद ना कर दिया, कोट पर गूंद घाल दे, डाढा, इस तै अच्छा सै के भाई बात। रात हेड़ी बस समझ ही कोनी आ रहा, क्यों कर खा धोणा धोणा ला रही है। इधर यार पक्का वाला गूंद बच रहा है, 2 मिनट में टेकी कढ़ाई गूंद बने। अरे नरेंद्र, बासी खा लेगा? के गूंद? पर काला गूंद वो बता। ताजा न बासी बोला सै। बात सुन चाचा, जिस टेम मेरा गूंद खाण का जी करेगा ना, अर घलवाण का मन करेगा, जाके भिवानी आड़े दूर कोनी, 15 किलोमीटर सै नया ताजा गूंद लेके आऊंगा, बढ़िया चाची का हाथ का घलवा के टक देने खा के अपना घर ले। या तो बासी घालेगी। न्यू क्यूकर घालेगी? जब मैं नया लेके दूंगा तो। वो धरया बेटा डब्बा में घाल्या, बासी तो के होता। देख लो, थारी चाची ना, वो सुक्का धरया है, घाल्योड़ा कोनी बताऊं। के? गूंद को बच कोन जा करे। मन्नै कोनी बेरा थारा ये उर्दू का, मन्नै तो एक बात का बेरा, आप तो खा खा ले, क्यों बना? अरे, यो का कितने का लिया है भाई? यो आया चाची। वो कड़िया कलेश हो गया नरेंद्र। वो मैं तो लगा, इस पर से पीसे सारे खराब कर दिए होंगे, इसने से। समझ नहीं थी, कोन दिए मन्नै तो। कोन दी? हैं? फिर ना दी थी, पाछे देने पड़ेंगे, इसके के करना, बना सही होके। या बात भी ठीक है। और पर ले दिया वो बहुत सै। तो बूझ तो ले, कै का लिया है? कितने का है बेटा? 11,557 चाची। ले। ए, फिर तो गूंद अगले साल खाना पड़ेगा, इब का तो टाल नहीं। खा ले बेटा, कटोरी मंगा लेके। अंदर, अंदर। हाँ? गूंद वाले काम तो कोनी भाई। फूंक मार मार पी लिए इब तो। सुन चाची, हाँ। गूंद तो मैं ले आऊंगा, उस तै क्यों घबरावै तू? अरे एक बार बेटा, पानी में ना घले, घी का भाव सुनया होगा ने। 1200 रुपये किलो है। फिर? एक बात और है। हाँ। एकला होक्का तो कोन सरदा भी हो। न्यू कह चाचा बैठक भी बना ले, होक्का सारा माणस भी। हाँ। न्यू कह ल्या दे उधारे, पीसे दे देंगे। अगला नाटै है, न्यू कह होक्का है तो मेरे धोरै, फेर बैठक तो तन्नै बनानी पड़ेगी। उधारे के माम रस है, गुट्ठा टेक के ल्या दे भाई, ये फसल लिकड़ेगी ना, हाँ। जिद अगले की चुका देंगे। अरे यो बालक सै, इसनै कड़ै तंग कराएं, गुट्ठा टेकणा तो मैं टेक दूंगा। चलो ठीक सै, काम कर लियो। चा बना ले चाची, तू भी। बना ले, चा बना ले, अरे आग बालूं के होक्का? हाँ, थोड़ी पहला आग बाल दे, पहला होक्का भर के पीवांगे, ताजा पानी करांगे बीच में। हाँ। देख। एक बात है, चाची बेटा ही बनो, देखो, मैं तो मात्र अगला घोलेगी, बोली तो कोई नहीं रहा। हम बनू क्यूकर घोलेगी, चाची बेरा है, छोरा खर्च करा के मैं नाजायज खर्च ना करे ने। ले काम में आओगा, होक्का रे पानी रहेगा। के जब मैं लियाऊं है ना, मन्नै 70 सुनावे, तन्नै घर कोन दिखदा, तो घर का नाश करेगा, न्यू करेगा। हाँ। और मेरे तो न्यू होगी, तो मैं छोरा फंस गया भाई। ना, ना, मन्नै बेरा था ना। है। चाची का चाचा। एक बात और है, तन्नै ट्रिक का बेरा, तू लखाया कोनी उसका नहीं। वो कहा करे ना, कुत्ता का नहीं, बीरबानी का नहीं घणा देखन तो मैं पड़िया करा। तो कौन सा यार ट्रिक का तन्नै बेरा पाट गया तो? मन्नै तो बेरा पिट रहा है, मेरे को तो बीत रही है। बस तो फिर क्यों घबराओ तुम? चलो ठीक सै। ले। होक्का भर ले। हाँ। आँच बन गई, फिर न्यू करेगा, बुझा दी। देखो, कोयला बरगी बना दी सै। अच्छा, बनी कि नहीं? चाय ही बना ल्याऊं सूं, 2 मिनट में ही। इसे बना लेंदी, गैस तो भाजेगी। आड़ै हवा चालै सै, अर ये छोरा धूमे की चा कोन पीवा, मन्नै इसका बेरा है, दिमाग का किसी पिया करे यो। अच्छा। हाँ। छोरे तो सारी जाणे, मेरे वाली कोनी समझदी। जा बना ले चा। बनाऊं सूं। तेरी चाची दे ले, सारा ध्यान रख तेरा तो। न्यू कहे, छोरा बोले धूमा की चा कोनी पीवे। ना, ख्याल रखने के बेरा, जो कर जिस तरह सारी आना आऊं सूं मैं। हाँ। और आऊं सूं ना, तो भी थारा बालक के ढाल बैठ के बातचीत करके, वाह बात शर्माऊं बात कोनी मैं। जिस चीज का मेरा किमे खाण का मन करता हो या पहरण का मन करता हो, किमे भी चीज हो, सीधी मुंह पे कह दिया करूं, अक भाई चाची, मन्नै तो या चीज पसंद है, या न्यू खाऊंगा। अरे, बेरा है। अरे नरेंद्र, जब इतनी सोच समझ है, इतना ही बेरा है, तो कौन थी चाची ने धोरै बैठ के बतला लेने को चाची, इस बहू गेल क्यों बढ़िया रहा सारी? कोन, कर लियो बात मैं। और की? आज तो करूँ कोनी, बेरा क्यों? हाँ। आज तन्नै सोचा कि अगर क्वेश्चन पाठ पढ़ा दिया, वो तेरी तीजी बोल सै। हाँ, या बात मत है। कोई सा करना नहीं होगा ना, जिद जिक्र करूंगा मैं। ले, धुमा करके गई है, बड़ी कली आ रही है वो। ना, धुमा क्यों था, इतनी सुथरा होक्का कोन पीवां फिर चाचा बेटा। ठीक सै भाई। ठीक सै, भर ले भी ने के तार कर डे करे जा तो। ई भरया। ठीक है। 1 मिनट रुक जा बस। भाभी। हाँ? के कर रहा है? एक मैंने एक चुटकुला दे पढ़या था। अच्छा, सुना। क्यों, तन्ने क्यों सुनाऊं? तो मेरा फोन का नहीं ना देखा कर। तो तू एक चुटकुला था, ये तो आज मैं भी आया नहीं बड़ी देर। ना, कोनी हरसाना। अच्छा, के काम है, काम बता तू मन्ने। ना, किमे काम कोनी, काम तो। हाँ, हाल चाल पूछण खातर बैठा है के? हाँ। हाँ, ठीक है, मैं तो सर में जोर का दर्द हो रहा है। फिर के, सल्फास ले दी, कौन सी ले दी गोली? हाँ, तू और तेरी माँ तो मारण का कगार पर हो मन्ने। भाभी, ले, नू ना बोला। मैं क्यों मारूंगा तन्ने? क्यों? आई बात तो पिछली बार भी तन्ने सल्फास की कही, हाँ। इब की बार भी सल्फास की कही। तेरी मामी घेटी में गूठा देण हो जा, तन्ने का जान तो मार दूं। यो निशान जो जाते पड़ रहे हैं। निशान जब भी तो गड्ढे पड़ गए ना, मैं किसी 6 फुट की ठाडी मला। भाभी रहने दे। मैं तो जरूर तन्ने देखूं। के गरीब नहीं है तो थे। अच्छा, नू बता। हाँ। रुपये क्या पड़े? कोनी मेरे पे। नहीं, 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 भाभी। क्यों? चल, अगला देर कोनी मैं। है ना? फिर बता क्या पड़े? के काम, काम बता। काम तो सही किमें। क्यों, मन्ने काम बताया कर पहला, देख, बार बार बातां ने मत घुमा। अच्छा, भी तो मेरा के है। हाँ। पार्टी में जाऊंगा। पार्टी में जाऊंगा? हाँ। फिर चला जा। चला जा, न्यू क्या चला जा? रुके बिना, ना तो कपड़े, टी शर्ट पहन जाऊंगा, बढ़िया कपड़े पहनूंगा। तो बाबू तो कह दिया करे एक आधी बार। बाबू तो कह दिया, बाबू दो मारा है कान पे। कितने रुपए चाहिए? 5 एक हजार। 5 हजार? अरे, कोई न्यू बात करे, थोड़ी पागल हो गए। क्या थे? थोड़े हैं 5000 रुपये। और कितने? ये 5000 के तू लत्ते लाऊंगा, मैं 1000 रुपया के दो लोअर, दो टी शर्ट मस्त आली लाऊंगी। हाँ, भी लोअर टी शर्ट को लेनी। तो? पैंट बुशर्ट लाऊंगा। पैंट बुशर्ट 1000 रुपया में आ जा, 500 रुपया की शर्ट, 500 की कौन पैंट। आंदी? मैं उसमें मैं देख के आया था एडिडास की। एडिडास की ना, ये के नाम है? ये बस स्टैंड के कने हाँ, बेचण ला रही है। हाँ, 100-100 रुपए की। और सदर में चलांगे, 100-100 रुपए की मिलेगी। ओके, रुपये दे दे 5000। देख देवर, तू मने नू दुखी ना करया कर। किमें बात कोनी, रुपये दे। ठीक सै, रुपये तो मैं दे दूंगी। इब की बात तो बाद में नहीं। हाँ, बाद में फिर कदे आज पाँच चाहिए, कल 10 चाहिए, फिर 15 चाहिए, फिर 20 चाहिए। आगे तो मांगू ही कोनी। पक्का ना? पक्की। ठीक है, मैं दे दूंगी 5000 रुपये। और भाई, किमें लेना है? ना, मेरा तो किमें कोनी लेना है। सर में दर्द हो रहा है, वो सतीश डॉक्टर का तो गोली लेती है। क्या की? सर का दर्द की, सर में दर्द हो, सर का दर्द की लाऊंगा। माँ कहते पेट की दर्द की ला दूं मैं। मैं बावला हूँ ने। ते पागल वाले काम ना करया कर। एक बात बता, ये बालां की के चाउमीन बना रहा है? इतना मेरे को बढ़िया लग गई है। ए, के लगा है, क्या बात है? इन्हों की मैं गला रहा। ये तो बड़ा जी, रेत हो रही इनमें तो। धोया कर, नहाया कर, सीधे हो रहा, जब अबे सुथरा लगेगा, गाड़ी और रंग निखर जाएगा। कौन ही निखरा है? निखर जाएगा, डेली नहाओगा ना तो रंग निखर जाएगा। मन्ने बेरा ना, तू 10-10, 15-15 दिन में नहावे है। ए भाभी, सीधे हो रहा, मैं तो नहाओ करे, बेइज्जती ना करे। बेइज्जती के, मन्ने दिन में दो बार नहाया करूं मैं। हाँ, जब भी मेरे सेंट की शीशी खाली हो रही है वा। तो किसे पर कौन जाने दी मन्ने? तो मन्ने बेरा ना, तो किस पर जाना चाहिए, किस पर नहीं। अच्छा। अच्छा के? रोटी बना ली? रोटी बना ली, घाल का खा ली, मैं तो मत रही। आ, कौन? आ, खा ली, आ जा। अच्छा, न्यू तो माँ के करे? माँ ने तो तेरी छाती फूक रखी, मन्ने ना बेरा देख। तने मैं तो किमें काम हो, तू डायरेक्ट काम बोल। तू ये बता, देख। तेरी माँ की और तेरे बाबू की, मैं तो मत पूछा कर। क्यों, बाबू की मैं कह? बाबू तो शरीफ है। तेरा बाबू शरीफ सै, तेरी माँ चंडाल सै, तेरे बाबू ने सिखा कर रखा है। भाभी, तेरे ज्यादा कौन मारे, तेरे भी नहीं मेरी माँ तो। सारे खातिर एक क्यों? सी है। शुरू से ही सीखी। और है, तन्ने भी रहेगी नहीं। बेरा सै वा के नाम, किशन वाली बहू कहती कि खुद की सासू की सेवा करी कोनी, वा गल गल मर गई। ठीक सै, न्यू मेरा के बेइज्जती ना करे मेरी माँ। बेइज्जती की जो बात है ना, वो तो मैं मुंह पै कहूंगी, चाहे ईब ना कहूं, चार दिन बाद जरूर। एक बात बता, तेरी माँ की जब मैं बेइज्जती करूं, मौसी की, तो तैसे मेरी माँ इसे लखन करे कोनी, बहू जिसा करे ना, चुपचाप अपना उसा खा ले है। ना नू कह कि तने यो काम करना, ना तो नू कह कि भाई तू ही उठ के मेरे खातर यो काम कर। ए भाभी, ठीक सै। अच्छा, फिर भी कितने देगी? ऑनलाइन कर दूंगी, करवा दूंगी तो भाई पे, मेरे पर किताब थी। अरे भाई ने ना बताइए। कोनी बताने के, मैं कह दूंगी उन्हें जरूरत है। हाँ, ठीक सै। मेरे भाई ने जरूरत है, ठीक? ठीक सै। मैं जाता हूँ, मैं सो हूँ। अच्छा, सो जा। नहीं, कित सोऊं थी? ये बता दी कि 2 मिनट चल दीदी। ए माए। ए, पड़ गई है। ए छोरी, ए खुशी, ए, अरे फूट गया रे गोड्डा रे। माँ, माँ, हाँ। क्यों गाड़ पड़ी है? अरे चक्कर आ गया, पड़ गई रे। बैठी हो ले। अरे बैठी हो ले। लोरा के लिकड़ गई, बोल के भी कोन गई। बैठ, खड़ी हो। कोनी ठा भी लूं। ए, खड़ी हो ले तो माँ। ओए, ओए। बैठ जा खाट पे। दे दो रख लिकड़ गई, नू भी कोनी ठा लियो रे। आपस में बोलो तो कौन था तुम अगली। मन्ने के उसके माणस मार राखे सै रे। मैं गोली दवाई लाऊं के? अरे पाणी प्या दे थोड़ा सा रे। लाऊं हूँ। हाँ, हे भगवान, ठा ले इसी औलाद तो आगे तो। हाय राम रे। क्या हो गया? हाय राम है। क्यों करा, मेरा पेट में दर्द हो रहा है जोर का। तो फिर नू हाय राम, हाय राम करे तो के ठीक हो गयो? गोली भी ले ली, आराम कोनी होता। तो डॉक्टर ने बुला देंगे फिर, बताओ भी कोनी तम। थम थे उरे, थम तो उसने बता दिया ना तू। किसने बता दूं? घर में कोई सै कोनी? माँ रही, बाबू रहा। मेरी बोलचाल कोनी उनते। जी लिकड़ गया, बस छकड़ जाई बोलचाल है। तो कोनी बोलूं मैं उनते, चाहे मेरा जी लिकड़ता हो। तो तार तो मैं को लिकड़े ना यार, पेट में दर्द हो जा हमारा कदे, आग को लागता, सारे इकट्ठे ही मर जाओ ने। एक मन्ने मार दो, थारा पैंडा छूट जाएगा। एक चक्कर में फूक आवांगे। फूक, बस थमने तो ये बात आवे। बात आवे बहुत से। नू नहीं, डॉक्टर ने बुला दे चुपचाप। करूँ कोनी मैं। चार बात सुनावे हो रे। ये चाउमीन खांगी मैं, समोसे खांगी, तेरे चिप्स खांगी यार, तने सौदा भी तो चाहिए, साची है ने। जी करे तो खावेंगी, भूखी मर जाऊं। तो सेधा यो। ठीक है, मन्ने तो सेध लिया। यो फोन कौन ठांदा? डॉक्टर, खड़ी हो, चल। खड़ी हो। है। तो खड़ी हो ले, गोदी कुकर ठाऊं तने। उरे बुला दे ना, फोन कर। पैर, पैर, चप्पल पैर तावड़ी। उरे बुलाओ, ये भी पाछे अड़ंगे करेंगे। हाय रा। बाबू, बाबू। हाँ, मनसू। हाँ, बैठे हो ले। रही आँख लगी थी मेरे यार। कोई बात कोनी, आँख तो लग गई कोनी तेरी तो। क्यों, के बात हुई? क्यों के? इन उड़े मेरी माँ पड़ गई थी। तेरी माँ? हाँ। नहीं वो कर। मेरा कौन चक्कर चक्कर आएगी, बीपी हो गया होगा। चक्कर के ध्यान तो रहा कोनी, देखा उठ के झाड़ू पर आने देख के चल रहा है। ना, एक बात और है। हाँ। और मेरी भाभी भी धोरे लिकड़ी, उसने कोनी ठाई। अरे भाभी ने भाई ले गया है, उसके पेट पेट में दर्द हो गया। अच्छी हड़बाद हुई भाई। फिर तू संभाल दे बाबू, तू एक कर सके। मेरी माँ ने समझा ले, भाभी ने भी कह दे तू। भाई समझा तो लूं, इनका समझ में आवा कोनी। तू के सोचा, मन्ने समझाई कोनी? 50 बार कह ली मन्ने, अक आपस में बोल बतला टाइम पास करया करो, इनका समझ में कोनी आवे। इनके असल में तो न्यारी न्यारी जो गाठी है ना, वा दुखी कर रही है। अरे बाबू, मनीष ने कह देख ले, वो समझा दे भाभी ने। मनीष ने के कह दूं, मनीष भी आप इन पर गावे रहा है भाई, वो खर दे ही कर दे है। बाबू मैं के करूं, या बात कौन सोचे अक भाई अपना घर ने डांट्या करे हैं, बालक ने समझा भी दिया करे हैं। और दूसरी बात, कहीं तो लगी दिमाग है। हाँ, पड़ गई फूट गई गोड्डे गाड्डे। बुढ़ापा में हाड़ जोड़े भी गुंजे टूट गई हुई देता। दवाई तो दवाई ले आग नहीं। दुआ ले, दवाई तो मैं स्कूटी बिठाई ले गया था। हाँ, तो बहू वाली भी चिंता होगी। उसने तो मन तो बाबू इसका कोई इलाज कोनी? ना, इलाज से भाई, न्यू हाथ पाधर के थोड़ा बैठा है, बतलावांगे कि वो मनीष भी आ जाए, बहू भी आ जाए, है। हाँ। और फिर तेरी माँ ने भी इकट्ठे बैठ के ना, और वो नरेंद्र भी आ जाएगा, और भी स्याणा छोरा है। वो भी क्यों नहीं राह की बात बताओगा। हाँ, नरेंद्र भाई ठीक से होगा। हाँ, उसने भी कह देंगे। और मामा ने भी भाई की। हाँ, चाची भतीजे इनकी खूब बने से। वो कह दे है ना तो बुरा कोनी माने। हाँ। तो कह दिया तेरा बुरा मान जी, मनीष मेरा तो सर पा आवा है। मनीष का तो सर, मनीष का सर पा जाएगी। और वो हंस भी जा है, कह भी जा है। उसने किमे कोनी कहा ना। ना, बात तो यह है। तने बेरा है, 11,000 का हुक्का ले के धर दिया। है। और बोली ये कोनी, जब मैं ले आऊं है ना, तो सर पर को जाए। कती बसने कोन दे। हाँ, नुकरी फिर के बात है, सोरन ले दी तो। अरे मखा इसका अगला बैठक बनानी पड़ेगी। बोला, फिर बना लिए, बोला, मैं दी किसी गुट्ठा, माँ बोली, "आ ले।" अच्छी बात है, वो कई दिनों जरूरत है। इन्हें बैठक ना रोकन छोड़ बाबू, पहले ही पर। हाँ, तो आ लेन देख भाई, समझावांगे। ये न्यू कुकर, ये एक न्यू कुकर समझाऊं जाके ना। हाँ, एक लिए फिर खाना हाँ, सारे इकट्ठे बैठ के फिर बतलावांगे। और दूसरी बात भाई, किमे ताता हीला करके देना तो दे दे, किमे चाह पानी ना। ये बस सुत्ती है, सुहा का। सही की? हाँ। हाँ, और दूध में हल्दी गेर के दी थी, हल्दी गेर की। और हल्दी गेर के दे दी, न्यू है। उसने किमे ताता हीला वो गोली गाली दे रही, गेड़ की रखी, सोएगी होगी लेके ना। एक मलम मलम भी दी है गोडा हलाने की। ना। और? मैं चोट ला रहे हो, अच्छा, गुम लाग रही है। हाँ। गुम चोट और बनी, सीधे आ रहा था भाई। अरे तो बुढ़ापा में हाड़ भी ना जोड़े ढंग से। भाई देखी जाएगी, खराब माटी तो लेकर हाँ बाबू। हाँ। मेरी दादी भी और भी न्यू थी ये। ना रे, तेरी दादी और होता क्लास था आपस में, मतलब बोलिया भी नहीं करती। अरे क्लास तो इनका भी बतेरा हो जाए, बस इनका हूँ खाम खा गई हो, पीछे छोरा दो पीछे कमावे से। इनमें खेत में तो आऊँ, तेरी माँ राख लेगा ठीक करके ना, इनका न्यू है कि मैं मेरे पीछे के ऊपर तो, और इनका कि मैं आड़े तो रोला है कोनी कि मैं। मैं 4-5 दिन पहले आड़े भाभी और माँ गुड़न ला रहे। है। है। हार्ड है? हार्ड है। फिर मैं आया बाहर तै, तो मैं ग्राउंड में जा रहा था, तो आया, मैं बोलूं, कोई डटे ही कोनी है। मैं तो एक माथा दे डंडी और भाभी दे दी बाटा। डला पड़ा था, मखा ले भाभी, तू दोनों मारो एक दूसरे का। ये काम नहीं करे। के करूं बाबू, डटे तो कोनी है। डट जे, के जोड़े तोड़ावेगी। इसा काम हो रहा है, तो घर में दो सांड पाल रहा है अपने। लुगाइयां ऐसा है काम, सो लुगाइयां बातां पै घणा ध्यान भी नहीं दिया करते। ये नाली में पानी खंडा दे, उस पर जोत बजा ले। ना, बात तो न्यू है। है ना? कोई बात कोनी, तू चिंता ना कर, बतलाऊंगा। और मैं न्यू कहूं था, हाँ भाई, तेरी 12वीं होगी होगी। हाँ, 12वीं होली। तो कोई मैं काम धंधा तो भी देख ले मेरे यार। तड़के तेरे खातर खोसड़ा बजाण लाग जी, इसा ए काम सै। ना। आज तो अच्छा लगा है। ठीक है। मैं एक तो कॉलेज में एडमिशन, कल तो ओपन था, और फिर एक इसका आर्मी का फार्म निकल रहा है, वो भरती हूँ। हाँ, भर दे के फार्म फुर्म दांग दे, सुन ले परमात्मा। सरकारी नौकरी बढ़िया है। सरकारी हो चाहे प्राइवेट नौकरी तो नौकरी हो। ठीक है, जा कर ले काम। ठीक सै बाबू। संभाल लो ना तेरी माँ ने, यानी कि चाय घूंट बना ले, मन्ने भी दे दिए, एक कप तेरी माँ ने दे दिए। ठीक सै, बनाऊँ हूँ। यो भी खाड़ा हो गया। अच्छा बेगन होया, एक कोन सुलटे तो दूसरा केस तैयार खड़ा रहा। बेरा नी म्हारे भी घर में क्या है कि बड़ गया। चाचा, राम राम। राम राम भाई नरेंद्र। के बात है? एकदम तै न्यू क्यूकर फोन करया है, के बात होगी? फोन के करया भाई? न्यू समझ ले, पानी सिर पर तै जा लिया। क्यों? सुथरे वाला घर परिवार, सुथरे वाला रहण लाग रहा है, एक छोरा कामयाब हो रहा, फिर भी पानी सिर तै ऊपर जा लिया। भाई, कोई बड़ी कहानी हो रही है घर में? बड़ी कहानी हो रही, जब तू बोला है, न्यू कहूं था। हाँ। या तेरी चाची, अरे या बहू, हाँ, खड़ी कुड़ा है भाई। दोनों जणी? दोनों जणी। न्यू के पार पड़े फिर बसदा घर में? जब तो तू बोला है, मखा भाई, मैं तो समझा ही लिया छक। अर वो चली जाती, तेरी बात तो मानना ही है, मेरे तो कंधे सिर पै आवे है। ये अच्छा है। हाँ, तो बेटा उस तेरी चाची ने तो कह दे तू। और वो बहू तो मेरे ख्याल में के बेरा कहे सुने की मान भी जा। वो बहू की आंखें में शर्म भी है चाचा। शर्म सै बहू का तो। अरे शर्म तो इसका ही बतेरी है। चाची, भीतरे होगी। चाची। सुना है के? हाँ। ये छोरा बोलण लाग रहा। भाभी ने बुला ली छेती, दोनों कट्ठे को ना के समझावां फिर ना। ठीक सै बेटा। राम राम चाची। राम राम। बैठ जा। तेरी माँ ठीक सै? हाँ, ठीक सै माँ तो, बैठ जाओ। वो बहू ने बोल दे। ना फिर वाह बात है चाचा, हाँ। एक ने पहला बुलाई कहांगे, हाँ। फिर न्यू होगी कि उसके कान भर दिए। हाँ, हाँ। मैं तो बोलूं कोनी भाई, देखिए, सुन ले मेरी बात। देख ले, या लड़ाई सै भाई। भाभी। खुशी। हाँ बाबू। ए बेटा उरा। मेरे सर को खाओ, माना। चाची, सर पर तो कोसा कोन चढ़न है। या थारा दोनों की नासमझ सै। हाँ बाबू। तो दोनों समझ जाओ ना। बेटा। तो दोनों ठीक सो तुम। इब न्यू बता दो, थारा रोला किस बात का है? हैं? सासू बहू घर में तम दो बीर बहनी और दोनों आपस में खड़ी घुलो हो। मैं तो भाई किमे नहीं कहूँ इसने। अर या तो मेरे सिर पर चढ़ जा, छोटी सी बात तो चाह बनाण पर, कोनी नू, कोनी नू, कोनी। फिर मन्ने आवे गुस्सा भाई। देख ले भाई। भाभी। हाँ देवर। चाची ठीक कह है? हैं? गलत कह है? गलत कहण लाग रही है। इब थम नू बताओ, पूरा दिन चूल्हा पे काम होवे है, गैस तो ही जलाण कोन दे। हाँ। और फिर चीनी चानी की कहूँ, मैं भाज जाती सुथरी लागूंगी, कल ने ये चार बात बनाऊंगी मेरे खातर। नरेंद्र, या बात तो ठीक सै भाई, देख बहू की गलत कोनी। या बात तो सौ की सौ ठीक सै चाचा। या बात तो चाची ने समझा। फिर मनीष पे मंगा ले, मनीष आओ जी, उसने कह, उसने नू कह सै या, अब चीनी आन दे, चाह पत्ती किस कोनी, नू कोनी, तू उस पे मंगा भी सके थी भाई या। चाची, ये वाह बात सही, घर में हर एक चीज की जरूरत पड़े है, राशन पानी सारी चीज जरूरत पड़े है। हाँ। अरे ये एक मास से सारी चीज इकट्ठी ना भी आन पावे, हाँ। और के बेरा घर में बसदा घर में कौन सी चीज और किस टाइम खत्म हो जाए। देवर, वे तो एतवार आला दिन आवे हैं, ये बातें उनने काम बता दे तो वे भी मेरे सर न खांगे कि तन्ने और किमे काम कोनी। चूल्हा पर दिखे सो पतीला, कै दिन का ओड़े धरया है, चाह करने को पानी नहीं। एक बात बता मन्ने तू, या बहू कहवे तन्ने, चाह चीनी की तो पहले मंगा लिया कर, ये गाठी न्यारी न्यारी क्यों राखो हो, कड़े लेके जागी? नहीं, एक बात है, मान ले भाभी ने चाची ती कह दी, हाँ। चाची तेरे ती कह दे, तू ले आवे, हाँ। ना म्हारे बरगा चक्कर लागदा रहे भाभी, मेरे बरगा ने कह दे, ना वो तो। तो तेरे बरगा ने भी तो या एक है, या बहू कहवे तो भी अच्छा कोन लागे ना। बोलण कोन देती। चाचा, हाँ। इब कह दी बात तो कह दे, हाँ। इब सारे ने कहने लगे बात, फिर मेरी भाभी ने गलत ठहरावे। या ही तो बात कहूँ। हाँ। या बात इसने इब हम के भाई के नौकरी आओ से बेटा म्हारे, अक हम न्यारी गाठी रखां सां। चाची, न्यारी गाठी भी रखे करे, कति जो नासमझ हो। हाँ। ठीक है, दोनों जने जानवर कोनी, इंसान हो तो हमें समझदार सो। अर थामे खुद ने समझनी पड़ेगी। वा बात म्हारा बरगा तो के कर सके, तेरी बात सुन के तन्ने समझा देगा, भाभी की बात सुन के भाभी ने कह देंगे। रहना तम दोनों इकट्ठा है। 100-200 बेटा म्हारे धोरे भी चाहिए, थारी बीमारी में गोली लेणी पड़ जा, दवाई लेणी पड़ जा, क्या मांग दे? बाबू। एक मिनट, मेरी बात सुन। बाबू, एक बात बताइयो मन्ने, ये बीच में तम बीमार भी रहे, उसकी दवाई पाणी हमने ल्याके दी होगी, थारे पर रुपया मांगा? लेके दी भाई, मैं तो कोन नाटूं ना, अगला ने करी है तो कहनी ही पड़ेगी। सही बात है चाचा। अर एक बात और सै, जै ये नहीं करेंगा तो और कुण करेगा? भाई, तेरे चाचा की तो मैं कहंदी कोनी, अर मैं इसी पड़ी ठोकर ला के, मन्ने चक्कर आ गया रे, धोरे कै लिकड़गी, अर मैं नू कुणा रू, ए खुशी, ए खुशी, या बूझ ले धोरे कै लिकड़गी, बोली भी कोनी। तो देवर, या बोलण के काम ए कोन करती, जबकि जब मेरे गैल घुलण बाझे या। देख ले भाई नरेंद्र, वो देखा तो किसे बात का भी रोला कोनी इनका। ये कोई रोला है रे चाचा? है तो फिर। खामखा का। एक बात है चाची, ये तो चल मान ले तू अकड़ दिखावा है, तेरे हाड पां चालें सैं, ये 2-4 साल और चल जा, 5 साल चल जा, घणे ते घणे। हाँ। और जिस टाइम बीमार होगी, खाट पकड़गी, उस टाइम पे कुण करेगा? ये करेंगे और कोई कोनी ने। अर वा बात सै, अर भाभी तू भी चल मान ले, कोई एक मासा कह दे चाची, कोई ना बड्डी सै, माँ समान सै, थोड़ी सुन ले, कानां नीचे काढ दे अपने। तो देवर, राजी बोल ले। एक दो बार की होया कर बात, किमे दिक्कत कोनी होती, एक दो बार सुन के अनसुनी कर दे उस चीज ने तो। पर मेरे खानदान ने आया गया कह दे, जबकि जब मेरे खानदान तै पहुंचेंगे तो बाबा मैं कोन सुनूं। भाभी एक बात है, कहण दे इसने, कितनी कहेगी, एक बार कह के चली जाए, अपना नीची गुद्दी करके लिकड़ जाए, दो बार कह लेगी, तीन बार कह लेगी, एक दिन आपे ने मुंह बंद हो जाए, कितनी बार कहेगी तू जाए ना उल्टा जवाब देगी। अरे एक बात और है, रही खानदान की बात, खानदान तो भाई म्हारा जुड़ गया तेरा ही। हाँ। जब तन्ने आए गई कहे तो हम भी आए गए सां। तो ये बात खुद ना आनी चाहिए। तो छो तो खुद का उठा ना बाबू, फिर उस चीज का। बोल। ठीक सै बेटा, तू कहेगा ना उस तरह कर लूंगी मैं। तेरी बात मानू हूँ। इतनी दूर तै आया सै पैर ठा के यार, मन्ने तेरे बरगा सुलझेड़ा छोरा लागे भी नहीं। बात सुन चाची, ये छोटी मोटी बातों ऊपर मुंह सुजाना, वो उस तै कोन बोले, वो उस तै कोन बोले। एक मासा बात सुनो, मन माना कोई सा घर ना हो, तम दोनों सासू बहू घर ना हो, तम तो आपस में कोन कोन बोलो, अर घर ना के कहानी हो जा। खामखा नुकसान की चीज है यार, नुकसान की राही है। काकड़ी तै बीज बाहर हो जाया करे है। ठीक सै बेटा। अरे भाभी, और ही है, कोई बात कोन, छोटी मोटी नोक झोंक सै ना, वा बात सै, घर में दो बासण होंगा ना, तो बाजे भी का, ठीक है। और ताली हमेशा एक हाथ ना बाजा करे, दोनों हाथ तै बाजा है। कमी चाची में भी सै, कमी तेरे में भी सै, कमी चाची में या सै, इसने छोटी मोटी बात पै तन्ने सुना दे है। अर तेरे में या कमी सै, तेरे कन बात कोनी सुनी जा, तू उल्टे जवाब दे दे सै। बस। ई बात पे तू मैं हो सै दोनों की। आगे खातर ध्यान कर ले। ठीक है बाबू, अगर मैं तो कहण का मौका दूं कोनी और मां तो ना, मैं तो कोनी कहूँ। बस। अरे एकदम दोनों राजी रहोगे, गांव ना अच्छा लगेगा, तो हाँ। बहू तो उनका सै भाई, दोनों सासू बहू राजी राजी रह सैं, सारा गांव में रुक्के पाटेंगे। अरे तू मैं रहो, आधा गांव गैल रह सै, उससे में गिनती थारी आओगी। तमाशा रहेगा। पूछेगा। है ना? या तो है। पहला आ जा, इतनी समझ दे दे, तो इतना रोला है कोनी और। एक बात सुन चाची, वो तो देख, मन्ने खुद ने शर्म आवे, देख कितनी बड़ी होगी, तू मन्ने समझानी पड़ रही, बल्कि तू मन्ने समझांदी अच्छी लागे। ना बेटा, तेरी बात मेरे समझ में और किसे की कोनी आवे। यो कह था ना, बोले नरेंद्र आओगा तेरे चाचा। मैं बोली, मैं उसकी बात मेरे समझ में आऊं, थारी कोनी आऊं। चलो ले, ठीक है, समझ में आएगी ना। इब भी समझ में आगी ना, वो भी ठीक सै। हाँ। दोनों जने अपना राजी राजी रहा करो, दोनों जने मिल बांट के काम करे। एक तो एक दिन जोर कोन पड़े, हंगा कोन लागे, हैं? दोनों सासू बहू रल मिल के खाना बनावे और खावे, पीवे, मौज लेवे। अरे नरेंद्र, इनका तो समझ में आएगी, देखणिया ने समझा दो भाई। समझा चाचा। हाँ भाई, तम के देखण लाग रहे हो, बहू थारे घर में भी है और सासू भी है, न्यारी न्यारी गांठी रखोगे ना और आपस में न्यू जूत बजाओगे, तो आखिरी में मेरे ख्याल में आड़े तो यो भाई समझाण खातर आ गया, हर एक जगह तो कोनी आ सकेगा ना। और सारी जगह चाचा समझाणी है भी कोनी। हाँ, भिड़ाऊ ज्यादा है। भिड़ाऊ ज्यादा है, तो भाई उन भिड़ाऊआं तै तो जाओ बच, और अपने घर ने संभाल के रहो। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत। भाई, वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कर दियो। आजकल सब्सक्राइब भी कम करो, लाइक भी कम आओ सैं, कमेंट भी बहुत घाट आओ सैं। अगर कोई सा कलाकार की कोई कमी दिखे ना, कमेंट में बताया करो, हम उस कमी ने सुधारां। और म्हामे ने बेरा पाटे म्हारे में या कमी सै। चलो, ठीक। जय हरियाणा। जय हरियाणा। जय श्री श्याम। और भी ना आया कर भाई।